न्यू बोल्या के तेरा भेद समझ में ना आया। हे भगवान, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और हाथ जोड़ लिए, न्यू बोल्या, धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान। ओए भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। पहले धन्यवाद करा, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान, और धन धन है तेरी कारीगरी भगवान। इतनी बात कह के अब शिकायत चालू होते, शिकायत कर रहा है, भगवान तन्ने न्यू क्यों कर दिया? सुनना एक एक बोल, और कोई बोल बढ़िया लागे तो ताली बजा दिया करो, हमने गर्मी कम लागेगी अगर ताली बजा दोगे तो। बोल अच्छा लगे तो बजाना। देखो क्या शिकायत करी है कवि ने, सुनिए। हाथी इतना बड़ा बनाया, छोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, फिर चांद में शीतलताई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में अरे भारी गांठ लगाई क्यों? और टुकड़्यां ते मोहताज फिरे, दर दर का बण्या भिखारी क्यों? गद्दी पे बठाया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? वो मीठा मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? किसे के लार फिरे बालकां की, किसे के लार फिरे टाबरां की, किसी के एक पिल्लर क्यों ना? सभी गगनचर पर वाले, चमगादड़ के पर क्यों ना? और गूलर पे फल भुणगे आला, आता फूल नजर क्यों ना? अरे गूलर पे फल भुणगे आला, आता फूल नजर क्यों ना? और अपनों को तन्ने बांट दिया, अपनों को तन्ने बांट दिया, गैरों को बढ़ा दिया मान। जी धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। जी धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। दिन में ना दे दिखाई क्यों? किसी किसी के हाथ में अंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? और किस तह में दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली, सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। पत्थर में ते हीरा लिकड़े, अजब बात देखी भाली। पत्थर में ते हीरा निकले, अजब बात देखी भाली। पत्थर में ते हीरा निकले, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के दुम लंबी कर दी, दुम्मे के दुम लंबी कर दी। इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? अरे धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? अरे कौवे को तन्ने नैन दिए दो, एक पूतली डाली क्यों? कौवे को तन्ने नैन दिए दो, एक पूतली डाली क्यों? कौवे को तन्ने नैन दिए दो, एक पूतली डाली क्यों? और दुर्बल क्यों खरगोश बनाया? दुर्बल क्यों खरगोश बनाया, शेर करया बलवान। ये जी धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ये शिकायत करता है कवि, नदियों का पानी मीठा और नदी समुद्र में जाके मिली, वो पानी पिया नहीं जाएगा, इतना खारा हो गया। किसे के बालकां की लार लग रही है और कोई एक बालक ने भी तरसे है। हम सब बनाए हुए तो परमात्मा के ही है। और नंबर 3 में कवि ने तोड़ कर दिया, आपके दिल को बात छू जाएगी। सुनना दिल से क्या लिखा कवि ने, क्या बताया। एक कोयल को, कोयल को सुरमस्त बनाया, कोयल को, कोयल को सुरमस्त बनाया, रंग बना दिया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर न खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? अरे वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बतला रे घुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला घुणके ने पैर पसारे क्यों? एक अचंभा भारी है, एक अचंभा भारी है। ये लाइन सुनना, अच्छी लगे तो ताली बजा के आशीर्वाद देना। पहले सुनो, अच्छी लगे तो बजाना। देखो कितनी बड़ी बात कही है समझने वाले के लिए। हे भगवान, यो के करया, क्यूकर करया? एक अचंभा भारी है, जीव कड़े ते आता है। जन्म ते पहले माँ की दूधी में कैसे दूध बनाता है। हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है। हाड़ का पिंजर पेट के अंदर भला किस रस्ते पहुंचाता है। भाई, हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है। हाड़ का पिंजर माँ के पेट के अंदर किस रास्ते पहुंचाता है? और चल, यो हाड़ का पिंजर माँ के पेट में चला भी गया। ओ कारीगर, तन्नै तो कमाल कर दिया। आँख कान मुंह नाक लगाए, आँख कान मुंह नाक लगाए, भीतर कड़े उजाला था। ऐसा बड़ा स्थूल बनाया, क्यूकर देख्या भाला था। हाड़ मांस की देह बनाई, कठे तै लिया मसाला था। हाड़ मांस की देह बनाई, कठे तै लिया मसाला था। हाड़ मांस की देह बनाई, कठे तै लिया मसाला था। और ज्ञान इंद्री कर्म इंद्री ही करती। ज्ञान इंद्री कर्म इंद्री करती। पंच तत्व परवान। धन धन है तेरी कारीगरी भगवान की, धन धन है तेरी कारीगरी भगवान। भेद समझ में ना आया, हो, हो, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान की, धन धन है तेरी कारीगरी भगवान। उस कारीगर की कारीगरी अपरंपार है लोगो। देखो, कमाल नहीं है के? वाई नाक मेरे लाग रही, वाई नाक ताऊ के लाग रही, वाई नाक ताई के लाग रही, वाई नाक छम्मा के लाग रही। नाक तो सबके बराबर है, आंख सबके बराबर है, होठ सबके बराबर है, पर यो शकल का डिजाइन सबका अलग-अलग है। कदे-कदे ऐसा संयोग होता है कि कोई डबल रोल हो जा है, ज्यूकर छम्मा छम्मा की बाण डबल रोल ही। लेकिन आज तक ट्रिपल रोल यानी कि तीन शकल के इंसान नहीं बने। मन में सोचो, अरे एक दिन में लाखों आदमी जन्म लेते हैं, लाखों करोड़ों मरते भी हैं, और रोजाना शकल नई नई बनाने लग रहा है वो कारीगर, उसका धन्यवाद बनता नहीं बनता है? और सोचो, अगर एक दिन वो राम छुट्टी पे बैठ जा, एक दिन छुट्टी पे बैठ जा और बोले, आज तो सारी शकल एक के ढाल की होगी, एक दिन में सिस्टम खराब हो जाएगा, अपन न्यू हो जाएंगे जणु घर में लाल लाल सिलेंडर धरे रहे, कौन किसका मामा, कौन फूफा, बेरा नहीं चलेगा। ये तो उस कारीगर का कमाल है, ये आइडेंटिटी बना के भेजी है। और अंदर एक जीव आत्मा है, और ये आत्मा परमात्मा रूपी समुद्र की एक बूंद है। लोगो, इस आत्मा का फर्ज बनता है कि कम से कम 24 घंटे में 24 सेकंड तो राम का नाम जरूर लेवे। एक बार दिल से बोलो बालाजी महाराज की जय हो। सुनो आखिर में के लिख्या। हे काम क्रोध मद लोभ मोह जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? आंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? आंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? नीचे पाणी ऊपर धरती क्यूकर इसे टिकाया है? ढूंढा घर न मिल्या हवा का, यो पंखा कड़े लगाया है? रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। अरे सोना चांदी अबरक लिकड़े, कहीं लोहे की खान हुई। पेट्रोल धरती में तै लिकड़े, देख अकल हैरान हुई। एक भूमि जब रची एक ने तो क्यों ना एक समान हुई। अरे एक भूमि जब रची एक ने क्यों ना एक समान हुई। एक भूमि जब रची एक ने क्यों ना एक समान हुई। फिर आखिर में न्यू कह दिया भगवान, हंसते बोलते, हाँ। हंसते बोलते पता चले ना, जीव कड़े रम जाता है, ले जावणिया कौन इसे? इसे। कौन कड़े ते आता है? धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, रखता तने जहान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। फेर भेद समझ में ना आया हो। भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान, धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान।